اچھا تو یہ جہاں کا جو معاشرہ ہے انگلینڈ کا، کیونکہ میں کینیڈا گیا تھا وہاں میں یہی سوال ان لوگوں سے کر رہا تھا کہ یہاں آپ رہتے ہو، اس ماحول کے بارے میں آپ کبھی لکھتے ہو یا نہیں؟ میں آپ سے بھی یہی سوال پوچھ رہا ہوں۔ میں تو ہر طرح کا لکھتی ہوں، محبت کے بارے میں اور میں محبت تو یونیورسل ہے نا، جی بالکل، لیکن یہاں جو دشواریاں آتی ہیں ہمارے لوگوں کو، نسلی دشواریاں ہوتی ہیں اور کئی قسم کی ہیں، جی بالکل، بہت لوگ محنت کرتے ہیں۔ سب اب دیکھیں کہ یہ میری کتاب آ رہی ہے، اگر آپ 2 ویک کے بعد مجھے یہاں بلاتے تو یہ باقاعدہ ایک چلو کتاب آپ کو پھر بلا لیں گے اسی بات پہ۔ تو یہ کتاب کا جو ہے نا مسودہ بالکل تیار ہے۔ کیا نام ہے اس کا؟ کیا نام رکھا کتاب؟ نوائے فرحت، نوائے اور نوائے یہ فرحت، اچھا، اس میں دنیا کا دکھ بھی ہے اور جی یہاں کا ویری دکھ بھی گڈ۔ ہے اور وہاں کا دکھ بھی ہے۔ شاعر لوگ جو رہتے ہیں جی وہ سبھی کا لوگوں کا جو دکھ ہے اپنے میں چھپائے رکھتے ہیں۔ جی، اچھا تو آپ یہ سنائیے میں کچھ نے جی۔ 83 میں یہاں پر نیلسن میں ایک مشاعرہ ہوا تھا، 1983 میں، ہاں 1983 میں نیلسن میں نے یہ ایک مصرع طرح دیا گیا تھا موش فرازی صاحب کی، جی نیلسن لنکا شہر میں میرے جی خیال وہیں پر، تو وہاں پر یہ مشاعرہ ہوا تھا اور وہ ان کی یاد میں ہوا تھا، موش فرازی صاحب کی برسی تھی اور انہی کا مصرع دیا گیا تھا کہ لاکھ آنسو پیے ایک ہنسی کے لیے، واہ، مصرع ہو دیا گیا تھا، تو اس پہ ہی میں نے وہاں پر پڑھی تھی اس مشاعرے میں، طرحی مشاعرے میں، کہ مسترد کر دیا زندگی کے لیے، مسترد کر دیا زندگی کے لیے، بے وفا نے محض دل لگی کے لیے، بے وفا نے محض دل لگی کے لیے، جب اندھیروں نے مجھ سے تقاضا کیا، جب اندھیروں نے مجھ سے تقاضا کیا، دل جلانا پڑا روشنی کے لیے۔ واہ واہ واہ، مان گئے اندھیروں کے تقاضے جب کو، اندھیروں نے مجھ سے سے تقاضا کیا، دل جلانا پڑا روشنی کے لیے، یہ بھلا سب کے بس کی کہاں بات ہے، یہ بھلا سب کے بس کی کہاں بات ہے، خون دل چاہیے شاعری کے لیے، واہ، خون دل چاہیے شاعری کے لیے، واہ، یہ بھلا سب کے بس کی کہاں بات ہے، خون دل چاہیے شاعری کے لیے۔ اور یہ گرہ میں نے لگائی تھی کہ ایک تبسم کی قیمت ذرا دیکھیے، ایک تبسم کی قیمت ذرا دیکھیے، لاکھ آنسو پیے ایک ہنسی کے لیے، لاکھ آنسو پیے ایک ہنسی کے لیے۔ اور ان کی جو موش فرازی صاحب کی مرحوم کی جو بیگم وہاں پر تھیں، انہوں نے کہا کہ تم نے مشاعرہ لوٹ لیا، کیونکہ اتنی حسین گرہ کسی اور نے نہیں لگائی جو تم نے لگائی، اور طرحی غزل جو ہے وہ انہوں نے مجھے نمبر 1 قرار دیا۔ جی تو دوستوں میں آپ کو یاد دلا دوں کہ ہمارا جو پروگرام ہے اٹ ہیز بین ایکسٹینڈیڈ بائی 15 minutes، so today our program will end at 10:45, so stay tuned۔ تو بہت بہت اچھی آپ نے نظم لکھی ہے۔ 1983 میں آپ یہاں تھی، اس کا مطلب یہ ہوا، بالکل بالکل، تو پھر آہستہ آہستہ آپ یہاں موو ہوگی۔ جی بالکل، تو لاہور میں آپ ظاہرہ طور پر جیسے آپ کا جو سی وی ہے، جی جی بالکل، لاہور میں ہیڈ ٹیچر تھی، یو ور ٹیچر دیا، ہیڈ ٹیچر اینڈ ایوری تھنگ۔ یہاں پہلے تو آپ انگلش ایز سیکنڈ لینگویج اور اردو پڑھاتی رہی یہاں، جی جی بالکل، تو آپ نے پرائمری اسکول میں پھر باقاعدہ ٹیچنگ جی کی؟ باقاعدہ ٹیچنگ بھی کی ہے، جے اینڈ آئی اسکول میں بھی کی ہے اور سیکنڈری اسکول میں بھی کی ہے۔ مجھے یاد آ گیا کیونکہ میں بھی تھوڑی دیر کے لیے یہاں پڑھایا اسکولوں میں، لیکن زیادہ نہیں، کیونکہ اس وقت پیسے بہت کم ہوتے تھے اور فیملی ہماری ینگ تھی اور ہم نے مورگیج وغیرہ بھی دینی تھی، سو آئی ڈیورٹڈ ٹو ادر ایریاز۔ تو میری بیوی جو ہے اس نے یہاں شی از ٹاٹ اباؤٹ 25 years in this country، سو ایسے ہے آپ کو آتی رہی when you were teaching here؟ نہیں یہاں نہیں میں ٹیچر رہا، میں وہاں ٹیچر تھا وہاں، کیونکہ آئی واز اے لینگویج ٹیچر، تو ہندی ٹیچر کو یہاں اس وقت سوال ہی نہیں پیدا ہوتا تھا، اس لیے پھر مجھے تو دوسری جاب میں کرنا پڑا۔ تو آپ کو ایسی بات جہاں لگی جو آپ کو اچھی نہ لگی ہو ان دا اسکولز اینڈ ایوری تھنگ؟ مجھے تو یہاں کا ایجوکیشن سسٹم بہت اچھا لگا ہے۔ اچھا ہے؟ ہاں بہت اچھا ہے، اور پاکستان میں تو میں نے یہ بھی دیکھا تھا کہ بچے جو ہیں ایگزامس کی تیاری کرتے ہیں تو رٹا لگا لیتے ہیں، اور وہ بہت غلط بات ہوتی ہے، اس میں کوئی ذہانت، لیکن یہاں پر جو ان کا ایجوکیشنل کوریکولم ہے اس میں یہ چیز ہے کہ بچے کو زیادہ انوالو کیا جاتا ہے، اس کی ذہانت کو کریدا جاتا ہے، اس کو شامل حال رکھا جاتا ہے۔ یہاں کی تعلیم میں جو یہ اسٹوڈنٹ کو شامل کر کے کیا جاتا ہے، تو اس طرح سے
उनकी तवज्जो It is different और approach. बिल्कुल उनकी जहानत को उभारा It is जाता different है। approach. जी। As a matter of fact, when I came here, I started attending these evening classes for BSc economics. वहाँ भी करके आया था, जहाँ भी मैं करना। लेकिन मुझे हैरानी हुई कि जो हमें वहाँ इकोनॉमिक्स टीच की गई थी, it was different here. Their approach was totally very सॉलिड है, यहाँ ज़्यादा सॉलिड है। यस। अच्छा, तो आप मुशायरे की तरफ आते हैं। हाँ, अच्छा, हाँ, तो मैं एक गज़ल पेश करता हूँ। तो मतलब अर्ज़ किया है कि ख्वाबों में कोई सीमी बदन देखा है मैंने, ख्वाबों में कोई सीमी बदन देखा है मैंने, खुशबू से भरा दिल का चमन देखा है मैंने। वाह वाह वाह। और ये शेर अर्ज़ करता हूँ कि जब शेख व ब्राह्मण थे बने मेरे महाफिज, जब शेख व ब्राह्मण थे बने मेरे महाफिज, जो चारों तरफ बरसी अगन देखा है मैंने। वाह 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 खूब। ये 1947 की तरफ जी। कि जब शेख व ब्राह्मण थे बने मेरे महाफिज, जो चारों तरफ बरसी अगन देखा है मैंने, दुनिया की रियाकारी के किस्सों का न पूछो, बिकते हैं शहीदों के कफन देखा है मैंने। और ये शेर कि रुलते हैं जहाँ काले बदन दिल की सफाइयाँ, रुलते हैं जहाँ काले बदन दिल की सफाइयाँ, वो रंग के गोरों का वतन देखा है मैंने। मजलूम हुई मीत किसी बाप की बेटी, डोली से पड़ी अर्थी दुल्हन देखा है मैंने। बहुत वाह वाह वाह। क्या बात, वाह खूब। क्या बात है। शुक्रिया, शुक्रिया। 1947 का वो ट्रेजेडी भी सामने आ गई। और यहाँ के जो हालात, रुलते हैं जहाँ काले बदन दिल की सफाइयाँ। मेरे ख्याल में उस दफ़ा मंजर कशी की है आपने बहुत। उस दफ़ा बहुत सी जो फैमिलीज थी उनके साथ ऐसा हुआ कि I think everybody was affected, whether they shifted from other side or this side. This side, yes. के साथ हुआ। तो आपके जो अब्बा जी हैं ठीक है? जी, वो हमारे दादा दादी नानी नाना सब इंडिया में थे। वो सब लोग माइग्रेट होकर आए। उस वक़्त में हमारे मदर और फादर अभी न्यूली मैरिड ही थे जब वो यहाँ आए। उसके बाद हमारी पहली बहन पैदा हुई और मैं तो पाकिस्तान बनने के भी 10 साल के बाद पैदा हुई थी। जी। तो कहाँ से, इंडिया से कहाँ? इंडिया से वो यूपी से आए थे। अच्छा, यूपी से थे। यूपी तो से। आप इन 1947, हाँ, मैं 16-17 साल का था उस वक्त। कभी लाहौर? मैं लाहौर गया हूँ। असल में हमारे ख़ानदान के ऊपर भी पाकिस्तान बनने का बहुत बड़ा असर पड़ा। और वो कैसे पड़ा कि हम लोग जद्दी तो जालंधर के थे, लेकिन हमारा कारोबार, हमारी नौकरियाँ लाहौर में। मेरे चचा जान, मेरे वालिद साहब की तो बहुत पहले डेथ हो गई थी, तो मेरे चचा जान, मेरे बड़े भाई और चचा जान का सारा कुनबा, बाकी मामू हमारे सारे पाकिस्तान में जॉब करते थे। लेकिन जब पाकिस्तान बना तो वो रिफ्यूजी कैंपों में जाने की बजाय अपने अपने घरों में आ गए। और वो क्लेम नहीं कर सकते थे कि भाई वहाँ हमारा क्या रह गया क्या नहीं रह गया, क्योंकि हाँ, तो इसलिए हम जो हैं वो रिफ्यूजी भी कहलाएंगे अपने आप को और यहाँ के बाशिंदे भी कहाएंगे। लेकिन मेरा जन्म जो है वो जालंधर का है। मेरे सभी जो हैं ख़ानदान के जो वहाँ काम करते थे वो सभी जालंधर के थे। तो आप कोई कुछ और सुनाइए आप। जी ज़रूर। क्योंकि ये बातचीत जो है ना, ये मोमेंटम वैसे तो शायरी का चलता रहना चाहिए, लेकिन ये बातचीत भी लोगों की दिलचस्पी है इसमें। बेशक बेशक। तो गज़ल के चंद अशार मैं बस 2-3 अशारी सुनाऊंगी कि जो निहा हो आया नहीं होता, जो निहा हो यहाँ नहीं होता, दर्द दिल का बयां नहीं होता, दर्द दिल का बयां नहीं होता। जबकि आंखें ज़बान रखती हैं, जबकि आंखें ज़बान रखती हैं, बेजुबां नहीं होता। वाह, कौन कहता है? हाँ, नहीं होता। हाँ, बिल्ली और जो कोई भी जानवर हो उसकी भी हम मायूसी या उसकी भी परेशानी रीड कर सकते हैं। बिल्कुल, वो मुंह से नहीं बताता, लेकिन हमें उसकी तकलीफ का अंदाज़ा हो जाता है कि जानवर तकलीफ में है। जी ठीक है। क्यों? जबकि आंखें ज़बान रखती हैं, बेजुबां नहीं होता। और हम कलामी में लुत्फ आता है, हम कलामी में लुत्फ आता है, जब कोई दरमिया नहीं होता, जब कोई दरमिया नहीं होता। और जिसका साया न दे सके राहत, साहिबा नहीं होता। जब ज़मीन पे कदम जमाती हूँ,
یہ جب ہمارے امی ابو نہیں رہے، جب زمین پہ قدم جماتی ہوں دیکھوں تو آسمان نہیں ہوتا، واہ، جب زمین پہ قدم جماتی ہوں دیکھوں تو آسمان نہیں ہوتا، دل کو عزت کی پاسداری ہے، دل کو عزت کی پاسداری ہے، جل بھی جائے دھواں نہیں ہوتا، واہ واہ، دل کو عزت کی پاسداری، دھواں نہیں ہوتا، واہ واہ، ہوش ہوتا اگر تمہیں فرحت، ہوش ہوتا اگر تمہیں فرحت، جو ہوا وہ زیاں نہیں ہوتا، وہ زیاں نہیں ہوتا، جو ہوا وہ زیاں نہیں ہوتا، واہ۔ تو آپ نے وہ اپنے ابا کی بات کی، اماں کی بات کی کہ وہ نہیں رہے اس دنیا میں، تو یہ کتاب جو آ رہی ہے میری وہ میں امی ابو کو ہی جو ہوں وہ کر رہی ہوں، تو میں وہ دیواریں والے جو غزل پیش کر رہا تھا تو ان میں 2-3 ہی میں نے شعر سنائے تھے، لیکن ایک شعر ہے وہ شاید آپ کو، کیونکہ وہ اس کو بیان کرے گا کہ لوگ تو رخصت ہو جاتے ہیں مگر، لوگ تو رخصت ہو جاتے ہیں مگر کہاں جائے یہ تھکی ہاری دیواریں، واہ واہ واہ، وہ دیواریں وہاں رہ گئی ہیں، لوگ تو رخصت ہو جاتے ہیں مگر کہاں جائے یہ تھکی ہاری دیواریں۔ تو اس کا میں بکتا پیش کر دیتا ہوں کہ کیا خبر یہ بھی ہو کبھی ساتھی، کیا خبر یہ بھی ہو کبھی ساتھی، گر جائیں سرحدوں کی یہ ساری دیواریں، واہ واہ، کیا بات ہے، کہ کیا خبر یہ بھی ہو کبھی ساتھی، گر جائیں سرحدوں کی یہ ساری، واہ واہ، تو آپ نے کیا؟ اب میں چند اشعار سناتا ہوں اپنی ایک غزل کے، کہ ہو درد سے نالاں وہ میری جان نہیں ہے، ہو درد سے نالاں وہ میری جان نہیں ہے، دنیا کو میری جان کی پہچان نہیں ہے، کہ دنیا کو میری جان کی پہچان نہیں ہے، ہم پیری میں بھی دل کے جواں شعلہ بدن ہیں۔ ساتھی جی یہ شعر سننے والا ہے کہ ہم پیری میں بھی دل کے جواں شعلہ بدن ہیں، پر یار تیرے حسن کی وہ شان نہیں ہے، اور ایک ہم ہیں کہ اغیار کو بھی اپنا بنایا، ایک ہم ہیں کہ اغیار کو بھی اپنا بنایا، ایک آپ کے اپنوں کی بھی پہچان نہیں ہے، اور دولت ہے بہت خوب ہے اب آرام کے سامان، انسان مگر پہلے سا انسان نہیں ہے، انسان مگر پہلے سا انسان نہیں ہے، کیوں یار نہ صحرا میں ہی گھر اپنا بنا لیں، قسمت میں اگر اپنی گلستان نہیں ہے۔ اور یہ شعر مقطع عرض کرتا ہوں ساتھی جی کہ ایک آپ اکیلے ہی نہیں میت پیشیدہ، ایک آپ اکیلے ہی نہیں میت پیشیدہ، ہے کون جو اس شوق پہ قربان نہیں ہے، ہے کون جو اس شوق پہ قربان نہیں ہے۔ شکریہ آپ کا، نوازش۔ ہاں جی، وہ آپ نے ایک غزل سنائی تھی ہمیں، وہ کمرے میں بیٹھے تھے ہم بات چیت کر رہے تھے کیمرہ ہونے سے پہلے، اگر وہ سنا دیں ایک دفعہ پھر سے، میں نے تو سن لی ہے لیکن ہمارے جو ویورز ہیں وہ بھی انجوائے کریں گے اس کو۔ بے شک ضرور۔ تو دوستوں میں بتا دوں کہ اگر آپ فیڈ بیک کرنا چاہتے ہیں اس کے پروگرام کے بارے میں، کوئی رائے دینا چاہتے ہیں، تو میں ای میل آپ کو دے رہا ہوں، جو میں کھولتا ہوں ڈیلی کھول لیتا ہوں، آپ نے پہلے بھی ای میل جو دیتی ہیں میں پڑھتا ہوں ان کو، بہت بہت شکریہ آپ کا ای میل دینے کو، اتنی زیادہ ہے کہ میرے پاس ٹائم نہیں ہے کہ ہر ایک کا نام لے سکوں، لیکن آپ کا بہت بہت شکریہ، لیکن انڈیویجولی میں نے آپ کو جواب دے دیا تھا۔ وہ تو میرا ای میل آئی ڈی ہے skss.matv@gmail.com۔ تو ہاں جی، ایک میں نے زمین کے لیے لکھا ہے، زمین کی آبرو کے لیے، کہ قطع ہے کہ آبروئے زمین نہ ہوتی تو، آبروئے زمین نہ ہوتی تو کوئی دھرتی کو ماں نہیں کہتا، واہ واہ واہ، آبروئے زمین نہ ہوتی تو کوئی دھرتی کو ماں نہیں کہتا، تیرا رتبہ تو مجھ سے اعلیٰ ہے، جھک کے خود آسمان نہیں کہتا، واہ واہ، تیرا رتبہ تو مجھ سے اعلیٰ ہے، بہت اچھا، جھک کے خود آسمان نہیں کہتا۔ یہ تو 4 لائنیں تھیں، اور یہ ہے کہ وفاؤں کا اپنی ثمر چاہتی ہوں، ستمگر کرم کی نظر چاہتی ہوں، حقارت بغض نفرتوں سے مبرہ، حقارت بغض نفرتوں سے مبرہ، محبت کا ایسا شہر چاہتی ہوں، واہ واہ، محبت کا ایسا شہر چاہتی ہوں،
और जो तारीकियों को नया नूर दे दें, वो नूरानी शम्सो कमर चाहती हूँ, वो नूरानी शम्सो कमर चाहती हूँ। दयानत सदाकत मोहब्बत का पैकर, दयानत सदाकत मोहब्बत का पैकर, मैं दुनिया का हर एक बशर चाहती हूँ। वाह वाह वाह। दयानत सदाकत मोहब्बत का पैकर, मैं दुनिया का हर एक बशर चाहती हूँ। और भटकने न दे जो मुसाफिर की मंजिल, मैं नेकी की वो राह गुजर चाहती हूँ। बुराई से रोके गुनाहों पे टोके, खुदा का हर एक दिल में डर चाहती हूँ। खुदा का हर एक दिल में डर चाहती हूँ। दुआ का भी फरहत सलीका नहीं है, दुआ का भी फरहत सलीका नहीं है, मगर मैं दुआ में असर चाहती हूँ। वाह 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 वाह। मगर मैं दुआ में असर चाहती हूँ। ये तो शेर वाह वाह। बहुत शुक्रिया। ये दुआ का भी फर्ज सलीका नहीं, दुआ का भी फरहत सलीका नहीं है, मगर मैं दुआ में असर चाहती हूँ। क्या बात, बिल्कुल असर चाहती हूँ। वफाओं ना अपनी समझ चाहती हूँ, सितमगर करम की नजर चाहती हूँ। वाह। अच्छा, मुझे बताइए कि आप कभी फैज़ अहमद फैज़ साहब को मिले या अहमद फराज को मिले? जी, मुशायरों में तो मुलाकात हुई है, लेकिन उस वक्त मैं इतनी बड़ी शायरा नहीं थी। वैसे भी आपकी उम्र काफ़ी कम है ना? जी, उस वक्त बस मैं लिसनर्स में जाकर बैठा करती थी। और इसके अलावा जो हैं हमारे शायर अनवर मसूद, पंजाबी के शायर हैं, वो इस्लामाबाद से, उनसे वहाँ पर भी उनके मुशायरों में शामिल होती रही हूँ। और वो हमारी खुशकिस्मती है कि वो हमारे पास आकर यॉर्कशायर में भी रहे। और इसके अलावा अभी लास्ट ईयर 1 अप्रैल को वो अचानक रेडिंग में तशरीफ़ लाए। अच्छा। और उनके लिए मैंने एक कता भी कहा, और उनसे मेरी 22 साल के बाद मुलाकात हुई। बहुत ही अच्छा लगा। तो ये जो बात है ना, जो 22 साल की बात आपने कही, वो फैज़ के बारे में नहीं, अहमद फराज के बारे में मैं कहना चाहता हूँ। क्योंकि फैज़ साहब और अहमद फराज साहब, एक हमारी राइटर्स की एक महफिल थी, वहाँ आए थे वो, और हमने भी अपनी चीज़ें सुनाई, उन्होंने भी सुनाई। तो हम तो छोटे छोटे शायर थे, हम तो सुनाना भी नहीं चाहते थे, उनको सुनना चाहते, लेकिन वो कहते कि नहीं, आप भी सुनाइए। तो मैंने एक गज़ल वहाँ सुनाई पंजाबी की। अच्छा। एंड वो आफ्टर 25 ईयर्स अहमद फराज साहब, एक पाकिस्तान की एक एसोसिएशन थी, वेरी काइंडली दे इनवाइटेड मी एंड आई वाज वन ऑफ द गेस्ट्स। तो मेरे साथ ही वो स्टेज पर बैठे थे। तो उन्होंने हमारा तारफ़ कराया गया। तो वो कहते हैं हम जानते हैं इनको। तो वो कहने लगे कि साथी भाई, आज वही गज़ल फिर सुना दीजिए, उसका एक मैं पहली लाइन कह देता हूँ। वो मैं बहुत हैरान हुआ कि आफ्टर सो मेनी इयर्स स्टिल याद कैसे आया। तो वो ऐसे था, मैं एक सुनाता हूँ आपको कि जिक्र बीते पलां दा करया ना कर, जिक्र बीते पलां दा करया ना कर, अख दे सहरा नू दरिया ना कर। वाह। सहरा नू दरिया ना कर, जिक्र बीते पलां दा करया ना कर, अख दे सहरा नू दरिया ना कर। वाह, क्या बात है। कि पतझड़ां लंघ जाण दे चुपचाप ही, पतझड़ां लंघ जाण दे चुपचाप ही, वक्त दे इस कहर तो डरिया ना कर। देखो, हाँ, मन विच कुछ रख झरोखे बारियां, हाँ, रोशनी तो इस तरह डरिया ना कर। वाह वाह, बहुत खूब। मन विच कुछ रख झरोखे बारियां, रोशनी तो इस कदर डरिया ना कर। कि ਉਹਦਾ मतलब मैं कह देना वो हैगा कि अगर साथी है सनम इन्ना बुरा, याद करके अख भी भरिया। वाह वाह, या हाँ, अगर साथी है सनम इन्ना बुरा, याद करके भी अख ना भरिया। तो वो अनफॉर्चुनेटली फराज साहब, उनकी तबीयत उस दिन ठीक नहीं थी। एंड आफ्टर 2 months, जस्ट 2 months। अच्छा, अहमद फराज, अच्छा। तो बड़े अच्छे, मतलब वो शायर थे, और एक वो रूदार इंसान थे, खूबसूरत उनकी दिल थे उनके। बिल्कुल। वो फैज़ साहब तो बड़ी प्रोग्रेसिव शायरी करते थे। अच्छा, तो मीर साहब आप कुछ सुना दीजिए, क्योंकि मैं चंद इशार सुनाता हूँ आपको ये गज़ल के। जो उसने दर्द बख्शा है सुनाया जा नहीं सकता, जो उसने दर्द बख्शा है सुनाया जा नहीं सकता, ये उल्फत का है सरमाया लुटाया जा नहीं सकता। वाह वाह वाह। ये उल्फत का है सरमाया लुटाया जा नहीं सकता, चलो मैं खाने के दर तक ज़ुबां को गीला कर आए,
चलो मैं खाने के दर तक जुबां को गीला कर आए कि किस्सा दर्द गम का यूं सुनाया जा नहीं सकता। और ये शेर अपने माजरत के साथ कि गिरा जो अर्श से हमने उठाया समझकर आदम, गिरा जो अर्श से हमने उठाया समझकर आदम, गिरा जो नजर से उसको उठाया जा नहीं सकता। बहुत शुक्रिया आपका, लेकिन अनफॉर्चुनेटली हमारे पास टाइम ख़त्म हो गया है। मोहतरमा फरहत खान जी, बहुत बहुत शुक्रिया आपका, आप यहाँ आए। आपका भी बहुत शुक्रिया, आपने हमें यहाँ पर इनवाइट किया। बहुत बहुत शुक्रिया आपका। शर्मा जी, हम तो दोस्त भी हैं, लेकिन आप कितनी जहमत आप वहाँ से अपनी बेटी लेके आई, आपका बेटा लेके आया, तो मुझे अच्छा भी लगा कि मैंने उनको देख लिया, उनको मिल लिया। तो बहुत बहुत शुक्रिया आपका। तो फिर भी कभी मैं आप याद करूँगा तो मुझे आई एम श्योर मैं तो कम से कम सर के बल आऊँगा, आप याद करें तो। दोस्तों, ये था हमारा आज का प्रोग्राम, और श्री रामजीत शर्मा जी और मोहतरमा फरहत खान हमारे गेस्ट थे। और नेक्स्ट वीक वी विल हैव 2 पंजाबी पोइट्स। एंड अपना ख्याल रखिएगा। हैव अ वंडरफुल नाइट, गुड नाइट, एंड लुक आफ्टर योरसेल्फ एंड लुक आफ्टर द पीपल अराउंड यू। दैट इज़ हाउ वी कैन मेक द वर्ल्ड ब्यूटीफुल। थैंक यू। That'll be $4.99, ma'am. There you go. Thank you. And have a great day. Well, what about my change? What can you get with 1p? A call to my mum who lives in India. You don't believe me? Mum! Hi, beta. How are you? Call India Landlines and mobiles for only 1 pence per minute. Order your free SIM at likeamobile.co.uk today. Hello, this is Sunidhi Chauhan and you're watching Kismat Karma. वसीयतनामा और ट्रस्ट बनाने के साथ ही आप अपने परिवार और जायदाद की हिफाजत हमेशा के लिए कर सकते हैं। एबेकस विल्स एंड ट्रस्ट माहिर हैं। विल्स और ट्रस्ट लिखने में, इनहेरिटेंस टैक्स प्लानिंग और पावर ऑफ अटर्नी बनाने में। हमारी लीगल टीम आपकी कागजी कार्रवाई आपके हालात और ज़रूरत के मुताबिक बनाते हैं। आप ही की मदद करने के लिए है यहाँ on 0845 025 000। Hi, this is Saif Ali Khan and you're watching Kismat Karma with Aarti. When your dreams are just taking flight, I'm the wind beneath them. I whisk you away to the twinkling Queen's Necklace by night in Mumbai, or the rising dry heat of the Australian outback, to the street food of Bangkok, or the teeming traffic of Delhi, in time for you to nail that deal, meet the family, shop till you drop, or just rest your feet. I'm your Air India, from dreams to reality. ਗੁਰੂ ਪਿਆਰੀ ਸਾਧ ਸੰਗਤ ਜੀ, ਆਪ ਜੀ ਨੂੰ ਇਹ ਜਾਣ ਕੇ ਬਹੁਤ ਖੁਸ਼ੀ ਹੋਵੇਗੀ ਕਿ ਗੁਰਦੁਆਰਾ ਮੀਰੀ ਪੀਰੀ ਸਾਹਿਬ ਦਾ ਬਰੋਡਵੇ ਸਾਊਥ ਹਾਲ ਦੀ ਆਲੀਸ਼ਾਨ ਬਿਲਡਿੰਗ ਦੀ ਉਸਾਰੀ ਸ਼ੁਰੂ ਹੋ ਚੁੱਕੀ ਹੈ। ਆਪ ਜੀ ਦੇ ਚਰਨਾਂ ਦੇ ਵਿੱਚ ਬੇਨਤੀ ਹੈ ਕਿ ਵੱਧ ਤੋਂ ਵੱਧ ਚੜ੍ਹ ਕੇ ਸੇਵਾ ਦੇ ਵਿੱਚ ਹਿੱਸਾ ਪਾਵੋ
ਤੇ ਗੁਰੂ ਘਰ ਵੱਲੋਂ ਆਪ ਜੀ ਦੇ ਲਈ ਪ੍ਰੋਗਰਾਮ ਸ਼ੁਰੂ ਕੀਤਾ ਗਿਆ ਹੈ। MATV ਸਕਾਈ ਚੈਨਲ 793 ਐਵਰੀ ਸੰਡੇ ਦੇਖਣਾ ਨਹੀਂ ਭੁੱਲਣਾ। ਵਧੇਰੇ ਜਾਣਕਾਰੀ ਵਾਸਤੇ ਨੰਬਰ ਹੈ 0208 571 3926। ਵਾਹਿਗੁਰੂ ਜੀ ਕਾ ਖਾਲਸਾ, ਵਾਹਿਗੁਰੂ ਜੀ ਕੀ ਫਤਿਹ। श्री विश्वकर्मा सभा एवं श्री विश्वकर्मा शक्ति मंडल के साथ इंटरनेशनल सिद्धाश्रम शक्ति सेंटर प्रस्तुत करते हैं 12 अक्टूबर रविवार 2014 को 108 रांदल मालोटा सुबह 10:30 से शाम 5 बजे से माता की चौकी बायरन हॉल हैरो लेजर सेंटर। विशेष माहिती के लिए संपर्क चांद चाहूं ना चकोरा ना परिसा मुखड़ा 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 संग संग चल दे संग संग चख ले मीठा मीठा हर सुख हर दुखड़ा उसे ख्वाबों से जगाऊं उसे बाहों में सुलाऊं सर आंखों में बिठाऊं उसे हाथों से खिलाऊं ताऊ मर दिल ने दस्तरखान बिछाया दावत इश्क है कबूल दो आजा जाना दावत इश्क है। हाय दिस इज बापी लहरी। जिंदगी मेरा गाना तो झूमो तो नाचो तो मेरे साथ नाचो गाओ। आई एम ए डिस्को डांसर। कीप वाचिंग MATV। आई लव MATV। Bapida, your Bapida। You're watching MATV, your channel of choice। नमस्कार, आदाब नाजरीन। मुतबारक माह रमजान की दिली मुबारकबाद के साथ पाकिस्तान रिपोर्टर में आप सबका इस्तकबाल है। आज के शुमारे में पाकिस्तान की ताज़ा तरीन सियासी व समाजी खबरों का जायजा लेने से पहले डालते हैं एक नजर सुर्खियों पर। बलोची लीडरों ने पाकिस्तानी फौज के बढ़ते जुल्म ज़ब्र पर जेनेवा में अक़वाम मुत्तहिदा से फिर लगाई गुहार। लश्कर तैयबा की मुखातब तंजीमों पर अमरीकी पाबंदियों से बौखलाए हाफिज सईद ने किया गुस्से का इजहार। और पाकिस्तान अवामी तहरीक के रहनुमा कादरी ने किया फौजी हिमायत हासिल होने से इनकार। सबसे पहले बात बलूचिस्तान में पाकिस्तानी फौज और खुफिया एजेंसियों की बढ़ती बर्बरियत की और आजादी के लिए आवाज उठाने वाले बलोच कौम परस्तों की टारगेट किलिंग्स को लेकर जिला वतन बलोच लीडरों में बढ़ती तशवीश की। यही वजह है कि बलूचिस्तान में पाकिस्तानी फौज और खुफिया एजेंसियों के बढ़ते जुल्म ज़ब्र के खिलाफ जिला वतन बलोची लीडरान यूनाइटेड नेशंस और यूरोपियन यूनियन जैसे इंसानी हुकूक के बैनुल अक़वामी इदारों से मदद की गुहार लगा रहे हैं। जेनेवा में अक़वाम मुत्तहिदा के हेडक्वार्टर पर जिला वतन बलोची लीडरों के एहतजाजी मुजाहिरों पर पेश है एक रिपोर्ट। बलूचिस्तान में पाकिस्तानी फौज और बदनामी जहां खुफिया एजेंसी ISI की जानिब से बढ़ती जुल्म ज़्यादतियों और खासकर बलूच कौम परस्तों की अगवाकारी और माबराए अदालत कत्ल में इजाफे के खिलाफ जिला वतन बलूची लीडरान जेनेवा में मुकीम इंसानी हुकूक के बैनुल अक़वामी इदारे यूनाइटेड नेशंस के हेडक्वार्टर पर आए दिन एहतजाजी मुजाहिरे कर रहे हैं। वॉइस फॉर बलूच मिसिंग पर्सन्स हो या BSO आज़ाद, जमहूरी वतन पार्टी हो या बलूच रिपब्लिकन पार्टी, बलूचिस्तान की हर पार्टी का वाहिद मकसद पाकिस्तानी गुलामी और फौजी जुल्म जबर से मुकम्मल आज़ादी हासिल करना है। 99% बलोच आज़ादी चाहते हैं और हमने पहले भी कहा, अब भी हम कहते हैं, अगर किसी को इसमें कोई शक है, बिल्कुल हम तैयार हैं रेफरेंडम कराने के लिए। इंटरनेशनल ऑर्गेनाइजेशंस, UN, वेस्टर्न कंट्रीज़ हों, यूरोपियन यूनियन हो, उनकी सुपरविजन में सब कुछ सामने आ जाएगा कि बलोच क्या चाहता है। हाथों में पाकिस्तानी फौज और खुफिया एजेंसियों की बर्बरियत के खिलाफ बैनर व तख्तियां और जुबां पर आज़ादी के नारे बुलंद करते हुए
बलूचिस्तान के जिला वतन लीडरों ने जेनेवा में अक़वाम मुत्तहिदा दफ्तर के बाहर शदीद एहतजाज किया और अक़वाम मुत्तहिदा से मसला बलूचिस्तान का हल कराने में मदद की गुहार लगाई। जिला वतन बलूची लीडरों ने कहा कि बलूचिस्तान में पाकिस्तानी फौज और खुफिया एजेंसियों ने बर्बरियत की सारी हदें पार कर दी हैं और वो आज़ादी